राम राम सा। तो आज मैं थने काती आ गई है, काती रो महीनो आ गयो है, तो आपने मैं जाणकारी देऊंला काती रे महीने रे बारे में। तो आप भाई कोई काती नावो नी, कोई बहनों है भाई, बायों है, कोई कंवारी बायों है, तो भाई काती नावो, उनी अपने जाणकारी मैं थने हुणाऊंला। तो आप जरूर हुणजो। तो कई है कि भाई काती रो महीनो आवे, जण भाई आपरे काती नावो, हरदा होवे तो चार नावो, हरदा होवे तो दो नावो, भाई अब काती नावणी जरूरी है। क्योंकि भाई काती रे महीने में काती नावे जण वो कई है धर्म घणो होवे आपने। तो काती रे महीने आप काती नावो, जण भाई आप सुबह बेगी कई है काती है जको आप बेगी नावणी चाहिए आपने। बेगी नावणी 4 बजे पहला पहला आपने काती नहा देणी चाहिए। अन किरतियो नी बदे के जेड़े आपने काती नहा लेणी चाहिए। अन दूजी बात में आपे भाई 4 बजे हूँ पहला आप नी उठणा चावो, तो भाई 5 रे 4 रे बिचे तो आपने उठ न हिनोन करनो ही चाहिए। तो भाई, थोड़ा घणा तारा वे नी, जेड़े तक अपन हिनोन कर लेणो चाहिए। जेड़े हुरजी नी उगे के उणु पहला हिनोन कर लो चाहिए। तो हिनोन करनी और बाद में पाछो नी हुवणो चाहिए। पाछो हुवे के जण पछे अपन कहिए वो काती नायोड़ी अपन धर्म हुवे कोनी। तो आप नी हिनोन करन भाई पाछो नी हुवणो। अन हिनोन कर, अन मायने जा भगवान रो दियो कर, अन पछे बाप रे दियो आले में रख दो, बाप जी रे हाथ जोड़, अन बाप जी रे ना पे बैठ जाओ दो घड़ी। दो घड़ी भगवान रो नाम लेवो, दो घड़ी भाई हरजस वे तो कोई हरजस करे, कोई कई करे, तो आपने करना चाहिए। अन पछे तो भाई आपे काती नावो जण भाई काती रे मायने 11 दो आवे, एक अंधारी आवे ने एक सोंदणे पख में आवे। तो आपने दोई भाई 11 अपन जरूर काती रे महीने बा करनी चाहिए। काती रे महीने बा 11 करो, सुबह उठो, काती रे महीने उन टाइम 11 रो तो अपन सुगो दूजो भाई चिड़ियों ने दरीजे कोनी भाई, 11 दिन कदी नी नोखणो चाहिए सुगो। तो भाई गायों ने आपे रोटी जरूर दे सको, गायों ने गुड़ जरूर दे सको आपो। पानी भले जरूर चिड़ियों ने भाई पानी जरूर घाल सको। ये तो आपरो हाथ आप करो ही जो। अन काती रे आपे काती नावो के जण भाई धनतेरस आवे के, धनतेरस आवे जण आपने भाई अपर आसपास में कोई भाई नेड़ी में कोई गांव में बायो रेवे नी तो भाई कोई पहाड़े खंदूड़ी वे नी तो उन खंदूड़ी में जान आपने दियो करनो चाहिए जरूरी। भाई है के अपर धरती माता है, खंदूड़ी रो है के पीली है जो उत्तम होया करे। तो आपने नी वा घर में थोड़ी घणी आपने थोड़ो घणो ढळो ही आपने घरे लावणो चाहिए। घरे ला अन एक पहाड़ एक खुणे रे मायने आपरे रख दे। पासी धनतेरस आवे के जेड़ तक उने आप छेड़ाछेड़ी नी करनी। पासी धनतेरस आवे जण पासी उने काम में लेवणी अपर भाई कोई गार गोबर करो तो। अन किनी भाई हेंग पक्का ही जे अन कटी भाई कोई हेर में रेवे अन भाई खंदूड़ी कोई नेड़ी नी है, तो ही आप धनतेरस दिन आप कई न कई आइटम में आप घरे लावणी चाहिए। कई है, हमें तो भाई घणी घणी लुगाइयों कई है कि भाई कोई सोना चांदी खरीदे, तो एड़े कोई नी है, एड़े कोई को बात नी है, एड़ी अपर भाई माटी रो बर्तन खरीदनो जरूरी है। भली कई लाओ, सीढ़ी और पानी घालने भली वो भगोलियो ही लाओ, पण कई न कई अपने माटी रो बर्तन लावणो चाहिए भाई धनतेरस दिन। इन वास्ते मैं आपने जानकारी हुणाई दूं, काती आगी, इन वास्ते आप भी कोई काती नावो। काती तो कई है कि भाई, अपर हरदा वे जिती नावो, भाई दो नावो पन्योड़ी, तो दो कंवारी नहा लो। अन पाछा भाई काती ना, पाछा भाई गंगा जी जाओ, पुष्कर जी जाओ, कॉलेज जाओ, तीर्थ घणी है, भली कटे जान आपे हिनोन कर सको। हिनोन करने जावो तीर्थ माथे, जणा आपने पगरखी हमेत आपने ड्रेस ले जावणी पड़े। बा ले जावणी पड़े, उठे कोई भाई बामण है, जक बट गंगा जी घाट माथे कोई पंडित जी उबा रेवे नी, बो ना आप दक्षिणा हमेत वो आपरे दे दिया करो, तो आपरे फल आपने मिल जाया करे। इन वास्ते भाई काती नावो, तो भाई धर्म पुण्य करो, तो भाई काती आपोरी फली, आपने फल मिली। तो आ मारी काती जानकारी होती, आप मने लाइक कर, शेयर करजो, और कमेंट जरूर करजो, और धन्यवाद।